गोड़ लगतनी समाचार बटुए बक्सर जिला के भोजपुर थाना के प्रताप सागर से तेज रफ्तार से ट्रक हादसा हाईवे पर भइल। आंगनबाड़ी से पढ़ के आवत रहे लड़की, ट्रक उनकरा के रौदत निकल गई। जगह पर लड़की के काम भइल तमाम। बेचारी जगह पर यह दुनिया के छोड़ दिहली। रोग कैलस रोड जाम। पहुँचल थाना साथ साथ में सीओ वीडियो भी। खबर का बा पूरा बताई यह वीडियो में। ऐसे बनल हम जब वीडियो में लास्ट तक। और अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कीजा कैले तो चैनल के सब्सक्राइब कर जा, ताकि ऐसा खबर रौरा लोग के मिलत रही। खबर के शेयर भी जरूर एक बार करम जा। जी हाँ, हाईवे पर हादसा रुके के नाम लेत नहीं खे। बीते हफ्तवा दिन होती रहल बा। ई जवन हादसा भइल बाटे भोजपुर थाना के अंतर्गत प्रताप सागर में भइल बा, जौना में सारी देखल जाता कि ट्रक चालक के ही गलती बाटे। जी हाँ, हादसा प्रताप सागर में भइल बाटे। आंगनबाड़ी से पढ़ के जात रहलिया 8 साल के लड़की निभा कुमारी, पिता शंकर महतो बेचारी पढ़ के आंगनबाड़ी से जात लिया। तब तक आरा से बक्सर के तरफ जवन जाला रोड, वही रोड से जात ट्रक बेचारी के मुड़ी ऐसन कुचलस कि बाप रे बाप कहे लायक न। एकरा बाद गांव के लोग धर पकड़ कैल धैलस, दबोचलस, ट्रक के रुकैलस। आ रोकला के बाद ट्रक ड्राइवर के फेरा में ना लड़की के आही करत उतने में ट्रक चालक जवन रहे, ट्रक ड्राइवर जवन रहे, उ हो गईल 9211। आ ट्रक के नंबर बा UP 54T8658। ट्रक ड्राइवर ना पकड़ैले तो लोग हच के बक्सर के आरा के तरफ जाए वाला भी रोड बंद कर दिहल गईल, और आरा से बक्सर के तरफ जाए वाला भी रोड हच के लागल जाम। लगभग 1 बजे के करीब के ई घटना हुए। लगातार 3 से 4 घंटा जाम लागल, पूरा लंबा लग गई लाइन। लोग मुआवजा के मांग खातिर एकदम जाम लगौले रह गईले, ताकि कोनो बड़ा अधिकारी आवस हमनी के कुछ बात कह। तब तक भोजपुर थाना के थानेदार साहब बहुत समझावे बुझावे के काम कैनी, बहुत समझैनी। वीडियो सीओ भी, बाकी एहिजा के लोग माने वाला ना रहले। यहनी लोग के मांग रहे कि इतना जितना दूर भी हमनी के घनी आबादी बा, बस्ती बा, उतना दूर बैरिकेटर मानी कि लगा दिहल जाओ कि हे साइड में गाड़ी ना आवे।